जय श्री राम, राधे राधे। घूमते घूमते हमने के आ गए निसन शहीद स्मारक। जितना ही चमकता ओसे ज़्यादा शायद हमर दांत चमकता। लइका के हो गल खुरपाती शुरू। टटवाइज देखत रहलक जैसे कि छिलल कनलुआ ऐसन कौन टटवाइज होला है यार। हई भेटाइल हमने के शबनम के आशिक दर्द में सुतर रहला आ इहे तो ह शबनम जौन मुँह छुपा के बा। लेकिन ऑडियंस देखते ही अपन नाच शुरू कर देलक। भाई भल्चर के तो मन कैले गर्दन पकड़ के निकाल दी उहे जाली में जौनी कटले बा। लइका भुलाइल के सूचना पूछनी है तो हाँ हमार लइका आ रे कह के फिर से ही चपुड़ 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 करे लागल। नेपाल के सुंदरता देखते ही रनिया तले हो गई मार। हमरे बेटवा घींचत रहलक हमरे बीबी के पर्स। माने ई कोनो बात है तो स्पाइडरमैन खानी सोचा था चढ़ के चल जाए का देवाल पर, लेकिन छोड़ दिया। अब पैसा खर्चा करे के बारी तो कहनी अब फ्री में लइका के पर ध दिका तंका ले खेलेबा लोग इनका ओके कह के मान गए लोग। तो उहे खेलत रहल हसन। तब तक ले हमने टाइम पास कहनी हसन। आ लइका भी चलाई का दुन गाड़ी चलैलक, लेकिन एक डर बहुत लागत रहलक। 100 रुपया में काम जे चला देनी। ऊपर से हमने सनैनी हसन नहाए में भी ई तंका एक्सपर्टे बार पहली बार नदी में नहैलक। अच्छा लागल कहे एकरा। हम भी अपना कंधा पर उठा के एकरा एक डुबुकिया तब मरवाइए देनी। ऊपर से रिश्तेदार के घरे यहाँ के लइका भी कहलक हम भी आएम ब्लॉग में एकरा के ले लेनी हसन। आ विजिट करके ब्लॉग के हो गल अंत। जय श्री राम।